चैप्टर 76 किताब हयात अल-सहाबा। सहाबा किराम के बयानात। उन्वान हज़रत उत्बा बिन गिज़वान के बयानात। हज़रत खालिद बिन उमैर उदूए कहते हैं, हज़रत अतबा बिन ग़ज़वान बसरा के गवर्नर थे। एक मर्तबा इन्होंने हम लोगों में बयान किया तो पहले अल्लाह की हम्द व सना बयान की, फिर फरमाया, अम्मा बाद, दुनिया ने अपने ख़त्म हो जाने का ऐलान कर दी है और पीठ फेर कर तेज़ी से जा रही है, और दुनिया में से बस थोड़ा सा हिस्सा बाकी रह गया है, जैसे बर्तन में आखिर में थोड़ा सा रह जाता है और आदमी उसे चूस लेता है। और तुम यहाँ से मुंतकिल होकर ऐसे जहान में चले जाओगे जो कभी ख़त्म नहीं होगा, लिहाजा जो अच्छे आमाल तुम्हारे पास मौजूद हैं इनको लेकर अगले जहान में जाओ। हमें ये बताया गया है कि जहन्नम के किनारे से एक पत्थर फेंका जाएगा जो 70 साल तक जहन्नम में गिरता रहेगा, लेकिन फिर भी इसकी तह तक नहीं पहुंच सकेगा। अल्लाह की कसम, ये जहन्नम भी एक दिन इंसानों से भर जाएगी, क्या तुम्हें इस पर तअज्जुब हो रहा है? और हमें ये भी बताया गया है कि जन्नत के दरवाजे के दो पट्टों के दरमियान 40 साल का फासला है, लेकिन एक दिन ऐसा आएगा कि जन्नतियों के हुजूम की वजह से इतना चौड़ा दरवाज़ा भी भरा हुआ होगा। और मैंने वो ज़माना भी देखा है कि हम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ सिर्फ 7 आदमी थे और मैं भी उनमें शामिल था, और हमें खाने को सिर्फ दरख्तों के पत्ते मिलते थे जिन्हें मुसलसल खाने की वजह से हमारे जबड़े भी ज़ख्मी हो गए थे। और मुझे एक गिरी पड़ी चादर मिली थी, मैंने इसके 2 टुकड़े किए, एक टुकड़े को मैंने लुंगी बना लिया और एक को हज़रत साद बिन मालिक ने। एक ज़माना में तो हमारे फ़िक्र-फ़ाक़ा का ये हाल था, और आज हम में से हर एक किसी न किसी शहर का गवर्नर बना हुआ है। और मैं इस बात से अल्लाह की पनाह चाहता हूँ कि मैं अपनी निगाह में तो बड़ा हूँ और अल्लाह के यहाँ छोटा हूँ। हाकिम की रिवायत के आखिर में ये मज़मून भी है कि हर नबूवत की लाइन दिन बदन कम होती चली गई है और बिलाखिर इसकी जगह बादशाहत ने ले ली है, और मेरे बाद तुम और गवर्नरों का तजुर्बा कर लोगे। अनसाद में इस रिवायत के शुरू में ये मज़मून है कि हज़रत उतबा ने बसरा में सबसे पहला ये बयान किया कि तमाम तारीफ़ें अल्लाह के लिए हैं, मैं इसकी तारीफ़ बयान करता हूँ और इससे मदद मांगता हूँ और इस पर ईमान लाता हूँ और उसी पर भरोसा करता हूँ, और इस बात की गवाही देता हूँ कि अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं, और हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इसके बंदे और रसूल हैं। अमाबद, ए लोगो, आगे पिछली हदीस जैसा मज़मून ज़िक्र किया है। किताब हयात अल-सहाबा। सहाबा किराम के बयानात। उन्वान हज़रत हुज़ैफ़ा बिन यमान के बयानात। हज़रत अबू अब्दुर्रहमान सुलमी कहते हैं, हज़रत हुज़ैफ़ा बिन यमान मदाइन शहर के गवर्नर थे। हमारे और मदाइन के दरमियान एक फ़रसख़ यानी 3 मील का फासिला था। मैं अपने वालिद के साथ मदाइन जुमा पढ़ने गया, चुनूंचा वो मिंबर पर तशरीफ़ फरमा हुए। पहले अल्लाह की हम्द व सना बयान की, फिर फरमाया, क़ियामत करीब आ गई और चंद के टुकड़े हो गए। गौर से सुनो, चंद के तो टुकड़े हो चुके हैं। तवज्जो से सुनो, दुनिया ने जुदाई का ऐलान कर दी है। गौर से सुनो, आज तो तैयारी का दिन है, कल को एक दूसरे से आगे निकलने का मुकाबला है। मैंने अपने वालिद से कहा, उनके नज़दीक आगे निकलने का क्या मतलब है? इन्होंने कहा, इसका मतलब ये है कौन जन्नत की तरफ आगे बढ़ता है। अन-जरीर की रिवायत के शुरू में ये मज़मून है। गौर से सुनो, अल्लाह ताला ने फरमाया है, इक़्तरबत अल-साअतु वंशक़्क़ा अल-क़मर आयत का निशान, क़ियामत नज़दीक आ पहुँची और चंद शक हो गया। गौर से सुनो, बेशक क़ियामत करीब आ चुकी है। इस रिवायत के आखिर में यह है कि मैंने अपने वालिद से पूछा, क्या सचमुच कल लोगों का आगे निकलने में मुकाबला होगा? मेरे वालिद ने कहा, ए मेरे बेटे, तुम तो बिल्कुल नादान हो, इससे तो आमाल में एक दूसरे से आगे बढ़ना मुराद है। फिर अगला जुमा आया, हम जुमा में आए, हज़रत हुज़ैफ़ा ने फिर बयान किया और फरमाया, गौर से सुनो, अल्लाह ताला ने फरमाया है, इक़्तरबत अल-साअतु वंशक़्क़ा अल-क़मर आयत का निशान। तवज्जो से सुनो, दुनिया ने जुदाई का ऐलान कर दी है। गौर से सुनो, आज तैयारी का दिन है, कल एक दूसरे से आगे निकलने का मुकाबला होगा, और तैयारी ना करने वाले का अंजाम जहन्नम की आग है, और आगे निकल जाने वाला वो है जो जन्नत की तरफ सक़त ले जाएगा। हज़रत करदूस कहते हैं, एक दफ़ा हज़रत हुज़ैफ़ा ने मदाइन शहर में बयान फरमाया जिसमें इरशाद फरमाया, ए लोगो, तुमने अपने ग़ुलामों के ज़िम्मा लगाया है कि वो माल कमा कर तुम्हें दें। वो अपनी कमाई लाकर तुम्हें देते हैं, इनकी कमाइयों का ख्याल रखो, अगर वो हलाल की हूँ तो खा लो वरना छोड़ दो। की वक़ा मैंने हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को फरमाते हुए सुना है कि जो गोश्त हराम से परवरिश पाएगा वो जन्नत में नहीं जा सकेगा। हज़रत अबू दाऊद अहमदी कहते हैं, हज़रत हुज़ैफ़ा ने मदाइन शहर में हम लोगों में बयान फरमाया जिसमें इरशाद फरमाया, ए लोगो, अपने ग़ुलामों की कमाई की तहक़ीक़ करते रहो और ये मालूम करो कि वो कहाँ से कमाकर तुम्हारे पास लाते हैं, कि वह का हराम से परवरिश पाने वाला गोश्त कभी भी जन्नत में दाखिल नहीं हो सकेगा।
اور یہ بات جان لو کہ شراب کا بیچنے والا، خریدنے والا اور اپنے لیے بنانے والا یہ سب شراب پینے والے کی طرح ہیں۔ کتاب حیات الصحابہ، صحابہ کرام کے بیانات۔ عنوان حضرت ابو موسیٰ اشعری کا بیان۔ حضرت قسامہ بن زہر کہتے ہیں، ایک مرتبہ حضرت ابو موسیٰ نے بصرہ میں لوگوں میں بیان فرمایا جس میں ارشاد فرمایا، اے لوگو، رویا کرو، اگر رونا نہ آئے تو رونے جیسی شکل ہی بنا لیا کرو، کیوا کا جہنم والے اتنا روئیں گے کہ ان کے آنسو ختم ہو جائیں گے، پھر وہ خون کے اتنے آنسو روئیں گے کہ اگر ان آنسوؤں میں کشتیاں چلائی جائیں تو وہ بھی چل جائیں۔ کتاب حیات الصحابہ، صحابہ کرام کے بیانات۔ عنوان حضرت ان عباس کا بیان۔ حضرت شقیق کہتے ہیں، حضرت ان عباس ایک مرتبہ موسم حج کے امیر تھے۔ انہوں نے ہم میں بیان فرمایا، انہوں نے سورہ بقرہ شروع کر دی، آیتیں پڑھتے جاتے تھے اور ان کی تفسیر کرتے جاتے تھے۔ میں اپنے دل میں کہنے لگا، نہ تو میں نے ان جیسا آدمی دیکھا اور نہ ان جیسا کلام کبھی سنا، اگر فارس اور روم والے ان کا کلام سن لیں تو سب مسلمان ہو جائیں۔ کتاب حیات الصحابہ، صحابہ کرام کے بیانات۔ عنوان حضرت ابو ہریرہ کا بیان۔ حضرت ابو یزید مدینی کہتے ہیں، حضرت ابو ہریرہ نے مدینہ میں حضور صلی اللہ علیہ وسلم کے منبر پر کھڑے ہو کر بیان فرمایا اور حضور صلی اللہ علیہ وسلم کے کھڑے ہونے کی جگہ سے ایک سیڑھی نیچے کھڑے ہوئے اور ارشاد فرمایا، تمام تعریفیں اس اللہ کے لیے ہیں جس نے ابو ہریرہ کو اسلام کی ہدایت دی، اور تمام تعریفیں اس اللہ کے لیے ہیں جس نے ابو ہریرہ کو قرآن سکھایا، اور تمام تعریفیں اس اللہ کے لیے ہیں جس نے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی صحبت میں رہنے کا موقع عنایت فرما کر ابو ہریرہ پر بڑا احسان فرمایا۔ تمام تعریفیں اس اللہ کے لیے ہیں جس نے مجھے خمیری روٹی کھلائی اور اچھا کپڑا پہنایا۔ تمام تعریفیں اس اللہ کے لیے ہیں جس نے بنت غین واو الف نون سے میری شادی کرا دی، حالانکہ پہلے میں پیٹ بھر کھانے کے بدلے اس کے پاس مزدوری پر کام کرتا تھا اور وہ مجھے سواری دیا کرتی تھی، اور اب میں اسے سواری دیتا ہوں جیسے وہ دیا کرتی تھی۔ پھر فرمایا، عربوں کے لیے ہلاکت ہو کہ ایک بہت بڑا شر قریب آ گیا ہے، اور ان کے لیے ہلاکت ہو کہ ان قریب بچے حاکم بن جائیں گے اور لوگوں میں اپنی مرضی اور خواہش کے فیصلے کریں گے اور غصہ میں آ کر لوگوں کو ناحق قتل کریں گے۔ اے حضرت ابراہیم کے بیٹے، فروخ کے بیٹو، یعنی عجم کے رہنے والوں، حضرت ابراہیم کے اس بیٹے کی اولاد عجم کہلاتی ہے، تمہیں خوش خبری ہو، اس ذات کی قسم جس کے قبضہ میری جان ہے، اگر دین سریا ستارے کے پاس لٹکا ہوا ہوتا تو بھی تمہارے کچھ آدمی اسے ضرور حاصل کر لیتے۔ حضرت ابو حبیبہ کہتے ہیں، جن دنوں حضرت عثمان اپنے گھر میں محصور تھے، میں ان کی خدمت میں ان کے گھر گیا، وہاں میں نے دیکھا کہ حضرت ابو ہریرہ حضرت عثمان سے لوگوں سے بات کرنے کی اجازت مانگ رہے ہیں۔ حضرت عثمان نے انہیں اجازت دے دی، چنانچہ وہ بیان کے لیے کھڑے ہوئے، پہلے اللہ کی حمد و ثنا بیان کی، پھر فرمایا، میں نے حضور صلی اللہ علیہ وسلم کو فرماتے ہوئے سنا کہ میرے بعد تم پر ایک بڑا فتنہ اور بڑا اختلاف ظاہر ہوگا۔ ایک صحابی نے حضور صلی اللہ علیہ وسلم سے پوچھا، یا رسول اللہ، ان حالات میں آپ ہمیں کیا کرنے کا حکم کرتے ہیں؟ حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، امیر اور اس کے ساتھیوں کو مضبوطی سے پکڑے رہنا۔ یہ فرماتے ہوئے حضرت ابو ہریرہ حضرت عثمان کی طرف اشارہ فرما رہے تھے۔ کتاب حیات الصحابہ، صحابہ کرام کے بیانات۔ عنوان حضرت عبداللہ بن سلام کا بیان۔ حضرت عبداللہ بن سلام کے پوتے حضرت محمد بن یوسف کہتے ہیں، میں نے حجاج بن یوسف سے اندر آنے کی اجازت مانگی، اس نے مجھے اجازت دے دی۔ میں نے اندر جا کر سلام کیا۔ حجاج کے تخت کے قریب دو آدمی بیٹھے ہوئے تھے۔ حجاج نے ان سے کہا، انہیں جگہ دے دو۔ انہوں نے مجھے جگہ دے دی، میں وہاں بیٹھ گیا۔ حجاج نے مجھ سے کہا، اللہ نے آپ کے والد کو بہت خوبیاں عطا فرمائی تھیں، کیا آپ وہ حدیث جانتے ہیں جو آپ کے والد نے عبد الملک بن مروان کو آپ کے دادا حضرت عبداللہ بن سلام کی طرف سے سنائی تھی؟ میں نے کہا، آپ پر اللہ رحم فرمائے، کون سی حدیث؟ حدیثیں تو بہت ہیں۔ حجاج نے کہا، مصریوں نے حضرت عثمان کا محاصرہ کیا تھا، ان کے بارے میں حدیث؟ میں نے کہا، وہ حدیث مجھے معلوم ہے، اور وہ یہ ہے کہ حضرت عثمان محصور تھے، حضرت عبداللہ بن سلام تشریف لائے اور حضرت عثمان کے گھر میں داخل ہونا چاہا تو اندر موجود لوگوں نے ان کے لیے راستہ بنا دی جس سے وہ اندر داخل ہو گئے، اور انہوں نے حضرت عثمان سے کہا، السلام علیک امیر المومنین۔ حضرت عثمان نے فرمایا، وعلیک السلام اے عبداللہ بن سلام، کیسے آنا ہوا؟ حضرت ان سلام نے کہا، میں تو یہ پختہ عزم کر کے آیا ہوں کہ یہاں سے ایسے ہی نہیں جاؤں گا، بلکہ آپ کی طرف سے ان مصریوں سے لڑوں گا، پھر یا تو شہید ہو جاؤں گا یا اللہ آپ کو فتح نصیب فرما دیں گے۔ مجھے تو یہی نظر آ رہا ہے کہ یہ لوگ آپ کو قتل کر دیں گے۔ اگر ان لوگوں نے آپ کو قتل کر دی تو یہ آپ کے لیے تو بہتر ہوگا، لیکن ان کے لیے بہت برا ہوگا۔
हज़रत उस्मान ने फरमाया, आपके ऊपर मेरा जो हक़ है इसका वास्ता देकर कहता हूँ कि आप उनके पास ज़रूर जाएं और इन्हें समझाएं, हो सकता है कि अल्लाह ताला आपके ज़रिया से खैर को ले आएं और शर को ख़त्म कर दें। हज़रत सलाम ने अपना इरादा छोड़ दिया और हज़रत उस्मान की बात मान ली और इन मिस्रियों के पास बाहर आए। जब मिस्रियों ने उनको देखा तो वो सब उनके पास इकट्ठे हो गए। वो ये समझे कि हज़रत सलाम कोई खुशी की बात लाए हैं। चुनंचा हज़रत सलाम बयान के लिए खड़े हुए, पहले अल्लाह की हम्द वसना बयान की, फिर फरमाया, अम्मा बाद, अल्लाह ताला ने हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खुशखबरी सुनाने वाला और डराने वाला बनाकर भेजा था। जो इनकी इताअत करता था उसे जन्नत की बशारत देते थे और जो नाफरमानी करता था उसे जहन्नम से डराते थे। आखिर अल्लाह ताला ने हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इत्बा करने वालों को तमाम दीन वालों पर गालिब कर दी, अगरचे ये बात मशरिकों को बहुत नागवार गुजरी। अल्लाह ताला ने हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए बहुत सी रहने की जगहें पसंद फरमाईं और इनमें से मदीना मुनव्वरा को मुंतखब फरमाया और उसे हिजरत का घर और ईमान का घर करार दिया। हर जगह से मुसलमान हिजरत करके वहाँ आते रहे और ईमान सीखते रहे। अल्लाह की कसम, जब से हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीना तशरीफ़ लाए हैं इस वक्त से लेकर आज तक हर वक्त फ़रिश्ते उसे हर तरफ से घेरे रहते हैं, और जब से हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीना तशरीफ़ लाए हैं इस वक्त से लेकर आज तक अल्लाह की तलवार आप लोगों से नैम में है, यानी मुसलमान कत्ल नहीं हो रहे हैं। फिर फरमाया, अल्लाह ताला ने हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को हक़ देकर भेजा, लिहाजा जिसे हिदायत मिली उसे अल्लाह के देने से मिली, और जो गुमराह हवा वाज़ेह और खली दलील के आने के बाद गुमराह हुआ। पहले ज़माने में जो भी नबी शहीद किया गया इसके बदले में 70,000 जंगजू जवान कत्ल किए गए, उनमें से हर एक इस नबी के बदले में कत्ल हुआ। और जो भी खलीफा शहीद किया गया इसके बदले में 1000 जंगजू जवान कत्ल किए गए, उनमें से हर एक इस खलीफा के बदले में कत्ल हुआ। लिहाजा तुम जल्दबाजी में कहीं इन बड़े मियों को कत्ल ना करो। अल्लाह की कसम, तुम में से जो आदमी भी इन्हें कत्ल करेगा वो क़यामत के दिन अल्लाह के हम इस हाल में पेश होगा कि उसका हाथ कटा हुआ और शल होगा। और ये बात अच्छी तरह जान लो कि एक बाप का अपने बेटे पर जितना हक़ होता है इतना ही इन बड़े मियों का तुम्हारे ऊपर है। रावी कहते हैं, ये सुनकर वो सारे बागी खड़े हो गए और कहने लगे, यहूदी झूठे हैं, यहूदी झूठे हैं। चूँकि हज़रत अब्दुल्लाह बिन सलाम पहले यहूदी थे और बाद में मुसलमान हुए, इसलिए बतौर तने के इन्होंने ऐसा कहा। हज़रत अब्दुल्लाह ने फरमाया, तुम गलत कहते हो, अल्लाह की कसम, ये बात कहकर तुम गुनाहगार हो गए हो। मैं यहूदी नहीं हूँ, मैं तो मुसलमान हूँ। ये बात अल्लाह और इसके रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और सारे मोमिन जानते हैं। अल्लाह ताला ने मेरे बारे में कुरान की ये आयत नाज़ल फरमाई है, कुल कफ़ी बुल्ला शयुदम बनी अबनकुम लाविमिन ऐनुधा एलुमु वलुकबे, आयत का निशान। आप फरमा दीजिए कि मेरे और तुम्हारे दरमियान मेरी नबूवत पर अल्लाह ताला और वो शख्स जिसके पास किताब आसमानी का इल्म है काफ़ी गवाही। जिसके पास गुज़श्ता आसमानी किताब का इल्म है, इससे मुराद हज़रत अब्दुल्लाह बिन सलाम और उन जैसे दूसरे यहवी उलमा हैं जो तौरात की बताई हुई निशानियाँ देखकर मुसलमान हो गए थे। और मेरे बारे में अल्लाह ताला ने ये आयत भी नाज़ल फरमाई है, कुल रअयतुम मिनु किल्हिन मिनु ऐनुद अल्लाह वकिफ़रतुम बेहे वशहीद शिलाइदुन मिन बनी इसराइल अलामी में से लामे है फ़िलहामिन बिलंस कुबरतुम। आप कह दीजिए कि तुम मुझको ये बताओ कि अगर यह कुरान मन जानिब अल्लाह हो और तुम इसके मुनकर हो और बनी इसराइल में से कोई गवाह इस जैसी किताब पर गवाही देकर ईमान ले आवे और तुम तकब्बुर ही में रहो। फिर रावी ने हज़रत उस्मान की शहादत के बारे में हदीस ज़िक्र की। किताब हयात अल सहाबा, सहाबा किराम के बयानात। उन्वान, हज़रत हसीन बिन अली का बयान। हज़रत मोहम्मद बिन हुस्न कहते हैं, जब उम्र बिन साद ने लश्कर लेकर हज़रत हसीन के पास पड़ाव किया और हज़रत हसीन को यकीन हो गया कि ये लोग इन्हें कत्ल कर देंगे, तो इन्होंने अपने साथियों में खड़े होकर बयान किया। पहले अल्लाह की हम्द वसना बयान की, फिर फरमाया, जो मामला तुम देख रहे वो सर पर आन पड़ा है, हमें कत्ल करने के लिए लश्कर आ गया है। दुनिया बदल गई है और रओपरी हो गई है। उसकी नेकी पीठ फेर कर चली गई है और दुनिया की नेकी में से सिर्फ इतना रह गया जितना बर्तन के निचले हिस्सा में रह जाया करता है। बस घटिया जिंदगी रह गई है, जैसे मज़सेहत चरागा हुआ करती है जिसका घास खाने से हर जानवर बीमार हो जाता है। क्या आप लोग देखते नहीं हैं कि हक़ पर अमल नहीं किया जा रहा और बातिल से रुका नहीं जा रहा। इन हालात में मोमिन को अल्लाह से मुलाकात का शौक़ होना चाहिए। मैं तो उस वक्त मौत को बड़ी सआदत की चीज़ और ज़ालिमों के साथ ज़िंदगी को परेशानी और बेचैनी की चीज़ समझता हूँ। हज़रत उक़बा बिन अबी अलैज़ार की रिवायत तारीख़ जरीर में इस तरह है कि हज़रत हसीन ने ज़िल हुसूम मकाम में खड़े होकर बयान किया और अल्लाह की हम्द वसना बयान की।
اور پچھلی حدیث جیسا مضمون ذکر کیا۔ حضرت عقبہ بن ابی الایزر کہتے ہیں، حضرت حسین نے بیضہ مقام میں اپنے ساتھیوں میں اور حور بن یزید کے ساتھیوں میں بیان کیا۔ پہلے اللہ کی حمد و ثنا بیان کی، پھر فرمایا، اے لوگو، حضور صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا ہے کہ جو آدمی ایسے ظالم سلطان کو دیکھے جو اللہ کی حرام کردہ چیزوں کو حلال سمجھے اور اللہ سے کیے ہوئے معاہدے کو توڑے، اور حضور صلی اللہ علیہ وسلم کی سنت کا مخالف ہو، اور اللہ کے بندوں کے بارے میں گناہ اور زیادتی کے کام کرتا ہو، اور پھر وہ آدمی اس بادشاہ کو اپنے قول اور فعل سے نہ بدلے، تو اللہ پر حق ہوگا کہ وہ اسے اس جرم کے لائق جگہ یعنی جہنم میں داخل کرے۔ غور سے سنو، ان لوگوں نے شیطان کی اطاعت کو لازم پکڑ لی ہے اور رحمان کی اطاعت چھوڑ دی ہے، اور فساد کو غالب کر دی ہے، اور اللہ کی مقرر کردہ حدود کو چھوڑ دیا ہے، اور مال غنیمت پر خود قبضہ کر لیا ہے، اور اللہ کی حرام کردہ چیزوں کو حلال اور اللہ کی حلال کردہ چیزوں کو حرام قرار دے دیا ہے۔ ان لوگوں کو بدلنے کا سب سے زیادہ حق مجھ پر ہے۔ تمہارے خط میرے پاس آئے تھے اور تمہارے قاصد بھی مسلسل آتے رہے کہ تم مجھ سے بیعت ہونا چاہتے ہو اور مجھے بے یار و مددگار نہیں چھوڑو گے۔ اب اگر تم اپنی بیعت پر پورے اترتے ہو تو تمہیں پوری ہدایت ملے گی۔ اور پھر میں بھی علی کا بیٹا حسین ہوں اور حضور صلی اللہ علیہ وسلم کی صاحبزادی فاطمہ کا بیٹا ہوں۔ میری جان تمہاری جان کے ساتھ ہے اور میرے گھر والے تمہارے گھر والوں کے ساتھ ہیں۔ تم لوگوں کے لیے میں بہترین نمونہ ہوں، اور اگر تم نے ایسا نہ کیا اور عہد توڑ دیا اور میری بیعت کو اپنی گردن سے اتار پھینکا تو میری جان کی قسم، ایسا کرنا تم لوگوں کے لیے کوئی اجنبی اور اوپری چیز نہیں ہے، بلکہ تم لوگ تو ایسا میرے والد، میرے بھائی اور میرے چچا زاد بھائی مسلم بن عقیل کے ساتھ بھی کر چکے ہو۔ جو تم لوگوں سے دھوکہ کھائے وہ اصل دھوکہ میں پڑا ہوا ہے۔ تم اپنے حصے سے چوک گئے اور تم نے خوش قسمتی میں سے اپنا حصہ ضائع کر دی۔ اور جو عہد توڑے گا تو اس کا نقصان خود اسی کو ہوگا، اور ان قریب اللہ تعالیٰ تم لوگوں سے مستغنی کر دے گا، تم لوگوں کی مجھے ضرورت نہ رہے گی۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ کتاب حیات الصحابہ، صحابہ کرام کے بیانات۔ عنوان حضرت یزید بن شجرہ کا بیان۔ حضرت مجاہد کہتے ہیں، حضرت یزید بن شجرہ ان لوگوں میں سے تھے جن کا عمل ان کے قول کی تصدیق کرتا تھا۔ انہوں نے ایک مرتبہ ہم میں بیان فرمایا جس میں ارشاد فرمایا، اے لوگو، اللہ نے جو نعمتیں تمہیں دی ہیں انہیں یاد رکھو، اور اللہ کی یہ نعمتیں کتنی اچھی ہیں۔ ہم سرخ، سبز اور زرد رنگ برنگے کپڑے دیکھ رہے ہیں، اور گھروں میں جو سامان ہے وہ اس کے علاوہ ہے۔ حضرت یزید یہ بھی فرماتے تھے کہ جب لوگ نماز کے لیے صفیں بنا لیتے ہیں اور لڑائی کے لیے صفیں بنا لیتے ہیں تو آسمان کے، جنت کے اور دوزخ کے دروازے کھول دیے جاتے ہیں، اور موٹی آنکھوں والی حوریں سجائی جاتی ہیں اور وہ جھانک کر دیکھنے لگ جاتی ہیں۔ جب آدمی آگے بڑھتا ہے تو وہ کہتی ہیں، اے اللہ، اس کی مدد فرما، اور جب آدمی پیٹھ پھیرتا ہے اور پیچھے ہٹتا ہے تو وہ اس سے پردہ کر لیتی ہیں اور کہتی ہیں، اے اللہ، اس کی مغفرت فرما، لہٰذا تم پورے زور سے جنگ کرو، میرے ماں باپ تم پر قربان ہوں، اور موٹی آنکھوں والی حوروں کو رسوا نہ کرو، کیوا کا جب خون کا پہلا قطرہ زمین پر گرتا ہے تو اس نے جتنے گناہ کیے ہوتے ہیں وہ سب معاف ہو جاتے ہیں، اور دو حوریں آسمان سے اترتی ہیں اور اس کے چہرے کو صاف کرتی ہیں اور کہتی ہیں، ہم سے ملاقات کا وقت آ گیا ہے۔ وہ شہید کہتا ہے، تمہارے لیے بھی ملاقات کا وقت قریب آ گیا ہے۔ پھر اسے سوجوڑے پہنائے جاتے ہیں جو بنی آدم کی بنائی کے نہیں ہوتے بلکہ جنت کی پیداوار کے ہوتے ہیں، اور وہ اتنے باریک اور لطیف ہوتے ہیں کہ وہ سوجوڑے دو انگلیوں کے درمیان رکھ دیے جائیں تو سارے دونوں کے درمیان آ جائیں۔ اور حضرت یزید فرمایا کرتے تھے کہ مجھے بتایا گیا ہے کہ تلواریں جنت کی چابیاں ہیں۔ حضرت مجاہد کہتے ہیں، حضرت یزید بن شجرہ رہاوی شام کے گورنروں میں سے ایک گورنر تھے۔ حضرت معاویہ انہیں لشکروں کا امیر بنایا کرتے تھے۔ ایک دن انہوں نے ہم لوگوں میں بیان فرمایا جس میں ارشاد فرمایا، اے لوگو، اللہ تعالیٰ نے جو نعمتیں تمہیں عطا فرمائی ہیں انہیں یاد رکھو۔ اگر تم غور سے دیکھو تو تمہیں بھی وہ سیاہ، سرخ، سبز اور سفید رنگ برنگی نعمتیں نظر آ جائیں گی جو مجھے نظر آ رہی ہیں، اور گھروں میں بھی کتنی نعمتیں ہیں۔ اور جب نماز کھڑی ہوتی ہے تو آسمان کے، جنت کے اور جہنم کے دروازے کھول دیے جاتے ہیں، اور حوروں کو سجایا جاتا ہے، اور وہ زمین کی طرف جھانکتی ہیں، اور جب میدان جنگ میں مسلمان صفیں بناتے ہیں تو اس وقت بھی یہ سب کچھ ہوتا ہے۔ اور جب مسلمان جنگ کی طرف متوجہ ہو کر آگے بڑھتا ہے تو وہ حوریں کہتی ہیں، اے اللہ، اس کو جما دے، اے اللہ، اس کی مدد فرما، اور جب کوئی پشت پھیر کر میدان سے بھاگتا ہے تو وہ حوریں اس سے پردہ کر لیتی ہیں اور کہتی ہیں، اے اللہ، اس کی مغفرت فرما، اے اللہ، اس پر رحم فرما، لہٰذا تم دشمن کے چہروں پر پورے زور سے حملہ کرو۔
मेरे मुँह बाप तुम पर कुर्बान हो नुनगुन्ना। जब कोई आगे बढ़ते हुए जख्मी होकर गिरता है तो खून के पहले कतरे के गिरते ही इसके गुनाह ऐसे गिर जाते हैं जैसे खजान में दरख्तों के पत्ते गिरते हैं और मोटी आँखों वाली दो हुरें उतरकर इसके पास आती हैं और इसके चेहरे से गर्द व गुबार साफ करती हैं। वो उन दोनों से कहता है, मैं तुम दोनों के लिए हूँ। वो कहती हैं, नहीं, हम दोनों आपके लिए हैं। और उसे ऐसे सौजूड़े पहनाए जाते हैं कि अगर इन्हें इकट्ठा करके मेरी उन दो आंगलियों, दरमियानी और शहादत की उंगलियों के दरमियान रखा जाए तो वो बारीकी और लताफत की वजह से सारे इनके दरमियान आ जाएं। और वो बनी आदम के बुने हुए नहीं हैं बल्कि जन्नत के कपड़ों में से हैं। तुम लोगों के नाम, निशानियाँ, खुलिया, तन्हाई की बातें और मजलिसें सब चीज़ें अल्लाह के पास लिखी हुई हैं। जब क़यामत का दिन आएगा तो किसी से कहा जाएगा, ए फलाना, ये तेरा नूर है, और किसी से कहा जाएगा, ए फलाना, तेरे लिए कोई नूर नहीं है। और जैसे समंदर का साहिल होता है ऐसे ही जहन्नम का भी साहिल है। वहाँ कीड़े मकोड़े, हशरात, अलारज और खजूर के दरख्त जितने लंबे सांप और खच्चर के बराबर बिच्छू हैं। जब जहन्नम वाले अल्लाह से फरियाद करेंगे कि हमारा जहन्नम का अजाब हल्का कर दिया जाए तो उनसे कहा जाएगा कि जहन्नम से निकलकर साहिल पर चले जाओ। वो निकल कर वहाँ आएंगे तो वो कीड़े मकोड़े, हशरात, अलारज उनके होंठों, चेहरों और दूसरे आज़ा को पकड़ेंगे और इन्हीं नोच खाएंगे। तो अब वो ये फरियाद करने लगेंगे कि हमें इनसे छड़ जाए और जहन्नम में वापस जाने दिया जाए। और जहन्नम वालों पर खारिश का अजाब भी मुसल्लित किया जाएगा और जहन्नमी इतना कुआ जाएगा कि उसकी हड्डी नंगी हो जाएगी। फरिश्ता कहेगा, ए फलाना, क्या तुझे इस खारिश से तकलीफ हो रही है? वो कहेगा, फलिफ, फरिश्ता कहेगा, तू जो मुसलमानों को तकलीफ दिया करता था ये इसके बदला में है। किताब हयात अल सहाबा, सहाबा किराम के बयानात। उन्वान, हज़रत उमर बिन साद का बयान। हज़रत साद बिन सैयद कहते हैं, हज़रत उमर बिन साद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबा में से थे और हिमिस के गवर्नर थे। वो मिंबर पर फरमाया करते थे, गौर से सुनो, इस्लाम की एक मजबूत दीवार है और इसका एक मजबूत दरवाज़ा है। इस्लाम की दीवार अदल व इंसाफ है और इसका दरवाज़ा हक़ है। लिहाजा जब दीवार तोड़ दी जाएगी और दरवाजे के टुकड़े टुकड़े कर दिए जाएंगे तो इस्लाम मफतूह हो जाएगा। और जब तक सुल्तान कवी होगा इस्लाम मजबूत रहेगा और सुल्तान की क़ुव्वत तलवार से कत्ल करने या कोड़े मारने से नहीं है बल्कि हक़ के फ़ैसले करने और अदल व इंसाफ करने से है। किताब हयात अल सहाबा, सहाबा किराम के बयानात। उन्वान, हज़रत उमर के वालिद हज़रत साद बिन उबैद अल-क़ारी का बयान। हज़रत साद बिन उबैद ने लोगों में बयान फरमाया तो इरशाद फरमाया, कल दुश्मन से हमारी मुठभेड़ होगी और कल हम शहीद हो जाएंगे, लिहाजा हमारे जिस्म पर जो खून लगा हुआ होगा उसे मत धोना और हमारे जिस्म पर जो कपड़े होंगे वही हमारा कफन होंगे।